जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं निर्मला कौशिक अपन यूट्यूब चैनल में आप सब्बो झन के जोहार करत हव, प्रणाम करत हव। मोर वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। कैसे हो आप मन? आशा करत हव कि आप मन सबके सब स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ और मस्त हव और अपन काम में व्यस्त भी हव संगवारी हो। आप मन आजकल का करत हो, कमेंट करके बताओ। आजकल कमेंट नहीं करो आप मन, ज्यादा लाइक भी नहीं करो, तो लाइक, शेयर, सब्सक्राइब सब कर दू। हमन के गांव तरफ आज मौसम बहुत ज्यादा खराब है संगवारी हो, पानी गिरने वाला है कि जैसे। आज हमन के चलत है साफ सफाई, ये देखो। तो वीडियो पूरा देखे बर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब कर दू और वीडियो ला पूरा देखू। अच्छा लगे तो लाइक, शेयर, सब्सक्राइब वो तो करना ही करना है लाइक। तो ये देखो पूरा साफ सफाई चलत है, हम साफ सफाई करत हन संगवारी हो। तो ये देखो कतना सारा कचरा मन निकले हवय, ऐसे लगथे पता नहीं कहाँ से कहाँ सामान मन आ जाथे। जब साफ सफाई करथन तो इतना सारा सामान मन, ओकर बाद ये रूम के अभी साफ सफाई करे हन तो इतना सारा सामान ह निकले हे। अभी सिर्फ सफाई होए हे, पूरा अभी लिपाई पोताई बाँचे हवय। तो आप मन ला दिखात हवय कतना सारा सामान मन निकले हवय। अउ पुराना पुराना जो बुक मन रहिस हे, ओमन सब के सब दे एक साथ आए हवय। वो जेला पढ़ाई पढ़ चुके हे ओमन पुराना पुराना मन, तो सब ला पापा और छोटी अच्छा से मतलब रख के ओला एक तरफ करत रहिस, जैसे कि वो गुमे मत करके। और ये हरे छोटी ज्योति मन के बचपन के खिलौना, जो काफी सुंदर दिखत हे, जेला अभी भी रखे हन। और छोटी पापा बुक मन ला करत हवय और सबके सब मिल बांट के काम करत हे संगवारी हो। और एती होथे पोताई, तो नीला कलर और सफेद कलर दो रंग में पोताई होथे। तो नीला कलर के पोताई ला अम्मा करत हे और जो सफेद रंग के पोताई होथे ओला पापा करत हे। तो पहले अम्मा के वीडियो ला बना देथव। ये देखो नीला कलर के पोताई ह हो गे और एती होथे पापा के, मतलब पापा ह करत हे सफेद कलर के ला। तो एती पापा करत हवे, दूसरा कलर में नहीं करत हन अभी। तो पापा अभी ये भी काम में लग चुके हैं अपन, थोड़ा थोड़ा क्लिप ले लिए हो। और अब चलो अपन दिखाता हूँ बाहर के व्यू। तो आज मौसम इतना खराब है संगवारी हो कि अभी सुबह के 11 भी बज चुके, ओकर बाद भी ऐसा लगत है जैसे सुबह के 7 बजे से जैसे। बहुत ज़्यादा हवा भी चलत रहिस हे, ठंडा ठंडा, कभी ज़्यादा आए कभी थोड़ा कम हो जाए। और ऐसा लगत हे पानी गिरने वाला है जैसे, लेकिन थोड़ा देर बाद पानी भी गिरना स्टार्ट हो जाथे। और एकदम सुबह सुबह के टाइम मस्त, मतलब मौसम बहुत अच्छा लगत रहिस हे। संगवारी हो, मौसम बहुत ज़्यादा खराब है, बहुत ज़्यादा हवा करत हे। ये देखो, दे उड़ियात हे, ये दे बहुत ज़्यादा हवा करत हे। आप मन के तरफ मौसम कैसे बता संगवारी हो? देखो संगवारी हो, झंडा कत्ता ज़्यादा हवा में हिलत हे, मतलब फहरात हे बोलथे, तो कत्ता ज़्यादा हवा चलत हे, आप मन भी जान सकत हो। तो आप मन के तरफ मौसम कैसे हवय, कमेंट करके बताहू, पानी गिरिस हे कि नहीं गिरिस हे करके। और फिर हमन करथन साफ सफाई, फिर आ जाथन मैं नीचे अपन काम करे बर। मोबाइल ला फास्ट मोड में डाल दें संगवारी, ओकर नाम से कुछ ज़्यादा ही जल्दी लगत होही, इतना फास्ट काम नहीं करत हन। अब मैं मम्मी सबके मिलके एक साथ काम करथन। सब सामान मन नीचे में रखत जाथन संगवारी हो। ये हरे गमला जो कत्ता सुंदर पेंट करे हूँ मैं ह, कैसे दिखत हे कमेंट बॉक्स में जरूर बताओ। वीडियो बस अत्ते दूर तक रखथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।